हो जाइए तैयार क्योंकि खेसारी लाल यादव अपना राजा राम का ट्रेलर लेके आ गए हैं। मेरा राम राजा है। 2 मिनट 30 सेकंड के ट्रेलर में भैया इहे दर्शावल गइल बा पूरा 3 घंटा के फिल्म। अब ई खेसारी लाल यादव के डबल रोल होखे वाला बा, एक ओरे राम के कैरेक्टर और एक ओरे राजा के कैरेक्टर। खेसारी लाल यादव राम के कैरेक्टर में कुछ अच्छा दिखत रे, लेकिन राजा के कैरेक्टर में कुछ पागलपन दिखत रे। फिल्म के कहानी ये बा कि भैया 2 कैरेक्टर राजा राम के एकदम निभाए वाले बाड़े खेसारी लाल यादव, लेकिन एमे खास बात ई बा कि भैया जब वो सेट तैयार भइल बा, रामायण के सेट तैयार, जब खेसारी लाल यादव राम बन के उधर से आ रहे हैं और इधर से पूरा एकदम रामायण का सेट तैयार करके, वही खास चीज है। राजा राम पिक्चर में उहे एकदम बेस्ट लागता भैया खेसारी लाल यादव के लुक और उस सेट। पिछले दिन खेसारी लाल यादव के कई गो ब्लॉकबस्टर फिल्म ना भई रहे, फ्लॉप हो गई रहे, लेकिन राजा राम के बहादुरी देख के इहे लागता कि भैया खेसारी लाल यादव के ई पिक्चर ब्लॉकबस्टर और सुपर हिट होखे वाला बा। काहे से कि भैया ई पिक्चर में वीएफएक्स के अच्छा इस्तेमाल भइल बा और वीडियो एडिटिंग और वीडियो के क्वालिटी भी अच्छा भइल बा। ट्रेलर देख के इहे लागता कि खेसारी लाल यादव के 2 रोल बा, लेकिन दुनिया उनकरा के बिहार के लोग ये समझता कि राजा ना ई राम हड़न खेसारी लाल यादव। पिछले दिन खेसारी लाल यादव के रंग दे बसंती आई, संघर्ष 2 आई, संघर्ष 3 आई, लेकिन राजा राम पिक्चर कैसन होखे वाला बा भैया छोटा सा एगो कमेंट करके ट्रेलर देखले ओकर बाद जरूर बताइएगा कि क्या खेसारी लाल यादव के ई पिक्चर ब्लॉकबस्टर होई कि फ्लॉप होई।